वइसे तो मैं राम जी के भक्त हूँ, लेकिन तोला देखथों त मोर अंदर के कृष्णा जाग जात हे अउ तोर संगे रास रचाए के मन करत हे। जय जोहार। एक लड़का आइस अउ बोलिस, "भैया, का चलत हे?" तो शूटिंग चलत हे। "त कौन सी पिक्चर है? साउथ है का?" तो मैं बोला, "साउथ नहीं है, छत्तीसगढ़ी है, देखो तो, छत्तीसगढ़ी पिक्चर।" तो बोले, "छत्तीसगढ़ी पिक्चर कौन देखी?" अउ खुद छत्तीसगढ़ के होके, तो ऐसे शर्म के बात। अजय भाई, आप मन के बहुत बहुत स्वागत है। और जैसे कि आप मन विलेन के रूप में आते हो, तो ये फिल्म, नवा फिल्म कुरुक्षेत्र में आप मन विलेन के किरदार निभाओ ये। जी। तो का कुछ खास है आप ये फिल्म मन की? देखिए, सबसे पहले तो जय जोहार और जय छत्तीसगढ़। खास तो हर पिक्चर में है, एमा भी बहुत खास है और टेक्निकल टीम बहुत स्ट्रांग है। एतका बड़े बड़े स्टार कास्ट है। हमार करण सर हैं, दिलेश भाई है, क्रांति सर के साथ काम करने का मौका मिल गया। टेक्निकल यही है कि बहुत स्ट्रांग टीम है और छत्तीसगढ़ के अभी तक के बहुत टॉप के स्टार कास्ट के साथ काम होथे, तो जाहिर सी बात है, बहुत अच्छा हो। बस, और स्टोरी के बारे में तो अब ज़्यादा नहीं बोल सकूँ। एक्शन भरपूर है, आप मन के बहुत मजा आही। अच्छा, आप मन छत्तीसगढ़ी फिल्म में अभी बहुत सारा एक्शन, एकर अलावा आप मन ला हिंदी फिल्म के भी ऑफर आथे? हिंदी, मोला एएलटी बालाजी से वेब सीरीज के ऑफर मिले और जोकर शूटिंग स्टार्ट होने वाला है मार्च में और मोर चार पिक्चर स्टार्ट होने वाले हैं छत्तीसगढ़ के मार्च में। अब अगर वहाँ छोड़ों तो यहाँ छूट जाही, और यहाँ छोड़ों तो ये सिचुएशन में आप मन का सोच रहे हो? अब कहाँ जाना सही है? छत्तीसगढ़ में ही अब अपन काम करना चाहते हैं। हाँ, मैं एक बहुत कठोर मुद्दा उठाना चाहता हूँ। मैं चाहता हूँ कि यहाँ के दर्शक मन भारी प्यार दे छत्तीसगढ़ के फिल्म के। काबर कि दूसर, जैसे मैं एक ओड़िया पिक्चर करे हूँ, तो वहाँ सबसे पहले ओड़िया ही देखते हैं, ओखर बाद हिंदी, और हिंदी बोले भी नहीं बने उन मन ला। और हमार छत्तीसगढ़ में एक काली पिक्चर के शूट करत रहूँ, तो ओमन एक लड़का आइस और बोलिस, "भैया, का चलत हे?" तो शूटिंग चलत हे। "त कौन सी पिक्चर है? साउथ है का?" तो मैं बोला, "साउथ नहीं है, छत्तीसगढ़ी है, देखो तो, छत्तीसगढ़ी पिक्चर।" तो बोले, "छत्तीसगढ़ी पिक्चर कौन देखी?" और खुद छत्तीसगढ़ के होके, तो ऐसे शर्म के बात, ऐसन शर्म के बात तो फिर और कौनो नहीं है। तो फिर मैं ओला समझाऊँ कि भाई, तैं छत्तीसगढ़िया तोर परंपरा है, बोली है, तो ओला आगे बढ़ा और देखो। तो वो बोलिस मोला कि जब लगही ये पिक्चर तो मैं देखूँ। तो मैं ओला बोलूँ, पूरी छत्तीसगढ़ पिक्चर देखो, क्योंकि अभी एक से एक पिक्चर आवत हे। और एमा, चलो, डायरेक्टर, प्रोड्यूसर के तो बहुत बड़ा रोल रहिथे, आर्टिस्ट के भी रोल रहिथे, ओकर साथ साथ light man, camera man, spot boy मन ला कितना मेहनत करथे और का रोजी रोटी मिलत हे? कुछ नहीं। तो आप मन अगर सपोर्ट नहीं करबो तो कौन करही? बिल्कुल। तो मोर हिसाब से देखल चाहिए बहुत। जैसे कई झन दर्शक मन के कहना रहिथे कि फिल्म ला उतना अच्छा नहीं बना जैसे बाकी साउथ, हिंदी, ऐसे करके भी दर्शक मन के कहना। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। तब मैं अब यही कहना चाहता हूँ कि अभी 70-60 लाख के बजट के पिक्चर बनत हे, और तो और प्रेम युद्ध एक बने हे रायगढ़ में, जेमे मैं विलेन हूँ, 1 करोड़ के बजट के पिक्चर है। ओमा बहुत खतरनाक, ओकर बस बोली छत्तीसगढ़ी है, बाकी सब आप मन के लगही कि साउथ के है। और ये कुरुक्षेत्र भी पूरा साउथ लुक है एमा। तो अभी बहुत सारी पिक्चर आत हे जे दर्शक मन ला बहुत पसंद आही। बहुत बहुत शुभकामनाएं, बधाई हो आप मन ला। अइसने आप मन नवा नवा फिल्म करत रहो और जनता मन ला एंटरटेन करत रहो। धन्यवाद। एक बार हमन हा आप मन के जो अभी अभी आए हे जो फिल्म, ओकर डायलॉग सुनना चाहत रहे। हाँ, एक लव स्टोरी। गजब के, जबरदस्त लगिस। जी। अरे तो आप मन साक्षात हमारे पास में हो तो आपके मुंह से एक बार डायलॉग सुनना चाहते हैं। वैसे तो मैं राम जी के भक्त हूँ, लेकिन तोला देखथों तो मोर अंदर के कृष्णा जाग जात हे और तोर संगे रास रचाए के मन करत हे। जय जोहार। बहुत बहुत धन्यवाद अजय जी।